सभी को रौनक राकेश खिलोइया की तरफ से हाथ जोड़कर राम राम, नमस्कार। राम राम तो बढ़िया ढाल ले लो, राम राम। और एक जयकारा बोल श्री कृष्ण भगवान की। एक रागनी आपके बीच गाने का मौका मिला। दिल्ली का मेरा पहला कार्यक्रम है, राजस्थान हरियाणा मैंने कर लिए और दिल्ली में भी आपके यहाँ से शुरुआत होगी। और एक रागनी कवि ने के कह दी कि देखे, सारी जितनी भी दुनिया हमने देखी, पूरी नगरी में घूम लिया, देखे उसमें एक न्याय होया करे, वो उस माणस ने वो न्याय नहीं लाग्या। उस भगवान तै उसने बात कही के मन्ने न्याय नहीं लाग्या अर कुकर नहीं लाग्या। मेरी बात सुन, कवि ने कैसे क्या दर्शाया, क्या बताया भला? कैसे? देखे देख लिया तेरी नगरी के मां, और न्याय भगवान नहीं सै। और मरे होए पै की तेरे जिन तेरी शानी सै। देख लिया तेरी नगरी में, न्याय भगवान नहीं सै। ओ मरे होए पै की गिरे, जिन तेरी शानी सै। ओ देख लिया तेरी नगरी के मां, न्याय भगवान नहीं सै। मरे होए पै की गिरे, जिन तेरी शानी सै। ओ, बहुत अच्छे। पहली कली में कवि ने कहा कि अपने बड़े बुजुर्गां की कोई कोई सेवा करया करे और क्यूकर करया करे। पहली कली में कैसे क्या दर्शाया? कैसे चल के? ओहो। देखे जीते जी अपने बूढ़े की कोई बिरला सेवा करे सै। धन माया बेटे पोत्यां की लागी लार फिरे सै। और म्हारा बूढ़ा ना मरता, दुनिया के बाप मरे सै। अपनी मान बढ़ाई खातर काज का धन करे सै। इतना धन खर्च मरे हुए, इतना धन खर्च मरते, जिसका अनुमान नहीं सै। और मरे होए पै की गिरे, जिनते दिशा नहीं सै। देख लिया तेरी नगरी के मां, न्याय भगवान नहीं सै। मरे होए पै की गिरे, जिनते दिशा नहीं सै। ला, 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 ला। ओ, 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 ओ। ये मेरे अंकल जी बबलू जौनती 100 रुपए से बेटे का मान सम्मान करते हैं, बहुत बहुत धन्यवाद करते हैं, धन्यवाद। और एक मेरे भाई लाडपुर तै, नाम ध्यान नहीं रहा, लाडपुर तै 100 रुपए से भाई का मान सम्मान करते हैं, बहुत बहुत धन्यवाद करते हैं, धन्यवाद। और मेरे भाई, बड़े भाई अभी दे के गए 200 रुपए, नाम नहीं बताया, बहुत बहुत धन्यवाद करते हैं, धन्यवाद भाई का, बहुत बहुत धन्यवाद। करते हैं। बहुत बहुत धन्यवाद करते हैं अंकल जी का, बहुत बहुत धन्यवाद। और ये मेरे अंकल जी 100 रुपए से बेटे का मान सम्मान करते हैं, बहुत बहुत धन्यवाद करते हैं, धन्यवाद। ये मेरे ताऊ इंस्पेक्टर किलोई से 100 रुपए से बेटे का मान सम्मान करते हैं, बहुत बहुत धन्यवाद करते हैं, धन्यवाद। और इस रागणी पर खुश होकर 100 रुपए से करते हैं, बहुत बहुत धन्यवाद करते हैं, धन्यवाद। हमारे अंकल जी विजय ठेकेदार कमेटी मेंबर 100 रुपए से बेटे का मान सम्मान किया, बहुत बहुत धन्यवाद करते हैं, धन्यवाद। ये मेरे भाई 100 रुपए, करमपाल लाडपुर 100 रुपए से भाई का मान सम्मान किया, बहुत बहुत धन्यवाद करते हैं, धन्यवाद। ये मेरे अंकल जी नरेंद्र जौनती 100 रुपए से बेटे का मान सम्मान करते हैं, बहुत बहुत धन्यवाद करते हैं, धन्यवाद। ये मेरे अंकल जी सुभाष तंबाकू वाले 100 रुपए से मान सम्मान करते हैं, धन्यवाद। और 100 रुपए मंदिर के नाम पे देते हैं, बहुत बहुत धन्यवाद करते हैं, धन्यवाद अंकल जी का, बहुत बहुत धन्यवाद। मेरे अंकल जी सुरेंद्र ठेकेदार कमेटी के मेंबर, थानेदार, कोई ना, ठेकेदार और थानेदार एक हो गए। बहुत बहुत धन्यवाद करते हैं, धन्यवाद अंकल जी का, बहुत बहुत धन्यवाद। और इब दूसरी कली में कैसे क्या दर्शाया? कैसे बताते हैं? चल के। तखे मरया होया माणस कई रे लाख का, जीते जी दो दे ले। गांधी जी और पूरणमल इतिहास किसी का ले ले। और सुख ते पाणी पिया ना, अर कष्ट गात में झेले। मरे होयां के मंदिर चमके, रोज भरे सैं मेले। आंख्यां देखी कानां सुणी, आंख्यां देखी कानां सुणी, कोई झूठ तो मान नहीं सै। गिनते की जानी। ये मेरे अंकल जी सुभाष तंबाकू वाले 100 रुपए से बेटे का मान सम्मान किया, 100 रुपए मंदिर के नाम देते हैं। बहुत बहुत धन्यवाद करते हैं अंकल जी का, बहुत बहुत धन्यवाद। और तीसरी कली में कैसे कवि ने के दर्शाया? देखिए, हमारे पंडित जी लक्ष्मी चंद जी जब जिया करते, जब उन्हें न्यू कहा करते तो पी रहा है, के काम का हो, के लिखाई है इसकी। और मरे पाछे फिल्म भी बनी, सारे काम हुए, आज उसे की लेखनी चाल है। कैसे तीसरी कली में के दर्शाया? और लक्ष्मी चंद का जिक्र करूंगा, जन्म सै, और मरे होए पे घी गेरै, जिनके निशानी। तेरी पुत्री के माँ भगवान सै, मरे होए पे के निशानी सै। पुत्री के माँ या भगवान नहीं सै, मरे होए पे के निशानी सै। ये मेरे अंकल जी रमेश 200 रुपए से मान सम्मान करते हैं, बहुत बहुत धन्यवाद करते हैं, धन्यवाद। और सुभाष तमाखू वाले 100 रुपए पार्टी के नाम और 100 रुपए फिर से मंदिर के नाम। देखे, इन दानी वीरां की जरूरत होया करे। कैसे आखिरी कली में ये दर्शाया कवि ने, के बताया भला? देखे सच्चे प्रेमी भगत जगत में, सच्चे प्रेमी भगत जगत में, जीते जी रद्द होगे। पागल कहे जोड़ दिए, वे सारे डबल होगे। और सपने में भी ना सोची वे, मर के न पत होगे। शीश झुके और फूल चढ़े, इसे तीर बने सत होगे। देवी दत्त के, ओ देवी दत्त के, जिनते जी की आड़े गई पछाण नहीं है। और मरे होए पे घी गेरै, जिनके निशान नहीं है। ओ देख लिया तेरी मैं ना भगवान से, मरे होए पे घी गेरै, जिनके निशान नहीं है। ये मेरे अंकल जी 100 रुपए से मान सम्मान करते हैं, बहुत बहुत धन्यवाद करते हैं, धन्यवाद।